मोहनी नैना के मारे जुल्म होगे ना, मोहनी नैना के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे। चलो भैया, घर म तो आ गे हों। ज्योति बेटी ला आवाज देके देखथों। ये बेटा ज्योति, बेटी ज्योति, कहाँ चल दे बेटा? आ ना बेटी। का होगे बाबू? काबर चिल्लात रहिस गा? कहाँ गे रहे बेटी? मोला पूछेस बाबू, हाँ, मोर तो सहेली घर बइठे ल गे रहेंव गा। तोर संगी सहेली मन घर बइठे ल गे रहे बेटी? हाँ बाबू। एक थोड़ा सा काम हे बेटी। का काम बाबू? तोर कोतवाल कका ला बुला के ले आ बेटा। हाँ बाबू, मैं जल्दी जात हूँ गा, मोर कोतवाल कका ला बुला के लान देथों गा। जा बेटी जा। कोतवाल कका हवस नहीं गा? ए कोतवाल कका। सुनो, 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 हमर गांव में रंगारंग कार्यक्रम रखा गया है। जम्मो ग्रामवासी मन कार्यक्रम देखे ला आते जाओ हो। खास कर करके जवान जवान टूरा मन बर सूचना हे, लाइन मारे ला आते जाओ हो। कोतवाल भुला गे जी, हांक पारे बर कोतवाल भुला गे, कोतवाल भुला गे जी, हांक पारे बर कोतवाल भुला गे। कोतवाल भुला गे जी, कोतवाल भुला गे, कोतवाल भुला गे जी, कोतवाल भुला गे, ददर ददर आ। कोतवाल भुला गे जी, हांक पारे बर कोतवाल भुला गे। कोतवाल भुला गे जी, हांक पारे बर कोतवाल भुला गे। कोतवाल भुला गे जी, हांक पारे बर कोतवाल भुला गे। ये पार ल जाथों त वो पार ल भुला जाथों। ये पार ल जाथों त वो पार ल भुला जाथों। घूम फिर के मैं हर संगी एक जगह आ जाथों। घूम फिर के मैं हर संगी एक जगह आ जाथों। ये पार ल जाथों त वो पार ल भुला जाथों। ये पार ल जाथों त वो पार ल भुला जाथों। घूम फिर के मैं हर संगी एक जगह आ जाथों। घूम फिर के मैं हर संगी एक जगह आ जाथों। कोतवाल भुला गे जी, हांक पारे बर कोतवाल भुला गे। कोतवाल भुला गे जी, हांक पारे बर कोतवाल भुला गे। कोतवाल भुला गे जी, हांक पारे बर कोतवाल भुला गे। ए दादा, ए काकर भैंसी रे? मोला धक्का मारत जावत हे। बांध के राखो अपन बापन भैंसी मन ला। कोन ला भैंसी कथस गा? या दादा, ये तो भैंसी नो हे रे, पड़िया पीला असन लग। कहीं नहीं लागे गा। मोला नी चिन्हस गा तेहा? अरे तैं हा कोन हरस रे, तोला चिन्हत बैठे रहूं। सरपंच के बेटी ज्योति हरों तो कका। ये दादा हा, तेहा सरपंच के बेटी ज्योति हस? ता कका। मार अड़केच कुन रहेस त देखे रहेंव बेटी। अतिक बड़ नहीं कका, अतिक बड़ गा। अच्छा, अच्छा, ये दे, अतना बड़ तो रहेस रे। मार नानचुन रहेस बेटी। हाँ कका। मैं जब गली वाले हांका पारे ल जात रहेंव, हाँ कका, कका। कका, ऐसे कहत आत हो, मार चॉकलेट खाहूं, बिस्कुट खाहूं, कहिके पैसा मांगस रे। त चंदन कका, ये दे दुकान हे गा, खवा ले देबे त गा। मार बाढ़ गे हस रे, अभी तोला खवा खवाहूं रे। त कका। कोन से बार बड़े जन बाढ़े हूँ गा। अउ कहाँ मटकत मटकत मीटिंग करत जात हस रे? मैं तो तोरेच करा जात रहे हूँ कका। अइसे? हाँ। अइसे का काम हे ते में मोर करा आत रहेस रे? बाबू ह ना, हाँ। जा तोर कोतवाल कका ला बुला के लान लेबे किहिस। तहान मैं आज तोरेच करा आत रहे हूँ। अइसे? आज तुम्हर यहाँ सरपंच भैया ला आज कोतवाल के का काम पड़ गे, मोर घर में भेजत हे तोला रे? नी जानो कका, चल गा जल्दी गा। अइसे? ले चल, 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 चल। कोतवाल भुला गे जी, हांका पारे बर कोतवाल भुला गे। ए कोतवाल भुला गे जी, हांका पारे बर कोतवाल भुला गे। ए कोतवाल भुला गे जी, हांका पारे बर कोतवाल भुला गे। ए कोतवाल भुला गे जी, कोतवाल भुला गे। ए कोतवाल भुला गे जी, कोतवाल भुला गे। ये कहाँ रे, तुम्हर घर हा तो सूना सूना लगत हे। बाबू हा भीतर दिन होही गा, जा मैं तो देख के आ लेथों गा। अइसे? जा, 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 जा। बाबू, ए हाँ बाबू। बेटा, बुला के लाए का बेटी? हाँ बाबू, मैं कोतवाल कका ल बुला के लाने हों गा, ए गली दिस खड़े हे गा। ले बेटा, अंदर बुला के ले आ। कोतवाल कका, हाँ। चल ना गा भीतर दिन गा। अइसे? हाँ। सरपंच भैया अंदर में हे? हाँ, ले चल, ठीक हे, मैं आत हूँ। अरे नमस्कार सरपंच भैया, नमस्कार। नमस्कार भैया कोटवार, नमस्कार। आज बड़ दिन बाद मुलाकात होगे भैया। हाँ भाई। का बात हे, आज सुबह सुबह ले हमर घर डहन ज्योति बेटी ल भेजे रहेस? ये एक जरूरी काम से बुलवाया हूँ भैया। अइसे? हाँ। अइसे का जरूरी काम आगे गा? जरूरी काम बोले तो ये देखना, अब 2-4 साल के पहले लंग रंग के बीमारी फैल गे रिहिसे। हाँ, हाँ। कब हैजा तो कब मतलब का अइसे रंग रंग के बीमारी। अरे नया नया साल आते जाथे भैया, हाँ। अउ नया नया बीमारी आते जाथे। हाँ। अब पता नहीं हे, 2-4 साल पहले, हाँ। कोरोना आगे, हाँ भैया। कोरोना में होगे रोना, हाँ भैया। अउ हैजा में होगे खैजा, अउ ये दे आई फ्लू में का का ढुलू होगे पता नहीं। ढुलू होगे। अरे 24-25 में, हाँ। अब पता नहीं का बीमारी ह झपा जाही। का रे भैया? हाँ। ये कारण का हे? हाँ। आगे से थोड़ा चौकसी करबो करके। अइसे? तोला बुनियादी पारही कहिके बुलाए हूँ कोतवाल भैया। बहुत अच्छा बात हे भैया। तो ते एक काम कर ले। हाँ, हाँ। गाँव गाँव में चल दे। अइसे? अउ जइसे मरारी मन हाँ। मार्केट से थोड़ा गंदा भाजी पाला लाथे। अच्छा, सड़े गले भाजी पाला मन लाथे। पाला। हाँ। अउ लाके गाँव गाँव में बिकथे भैया। अइसे? मना कर देना हे। चल ठीक हे भैया, मैं जा जा के गाँव गाँव में मुनियादी कर देहूँ भैया। हाँ भैया। लेकिन हाँ। मोर गला ह बैठ जाथे भैया मुनियादी करत करत। वो तो सही बात हे कोतवाल। थोड़ा सा व्यवस्था कर देते हो तो अच्छा होतिस, मोरो गला के ख्याल रख ले करो भाई। ले ना, मैं ला के रखे रहूँ। हाँ। शाम के आ जाबे भैया। अइसे? हाँ। मैं शाम के आ जाहूँ, दोनों भाई आराम से मार लेबो। हाँ भैया। ले चल ठीक हे भैया, मैं चलत हूँ। हाँ भैया। नमस्कार भैया, मैं चलत हूँ। नमस्कार। सुनो, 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 हमारे गांव में कोई भी बाहरी व्यक्ति साग भाजी या अन्य व्यापार के नाम से आता है तो उसे हमारे गांव में घुसने नहीं देना है हो। खास करके मरारिन मन ला, काबर कि एमन सड़े गले भाजी मन लाथे अउ इंजेक्शन लगा लगा के लाथे, केमिकल के जमाना हे, तो ओमन ला खास करके घुसन नहीं देना है हो। गांव गांव जाके मैं हांका को पारूंगा, गांव गांव जाके मैं हांका को पारूंगा, यही हरे मोर काम जी होय रोजाना जाना, यही हरे मोर काम जी होय रोजाना जाना। गांव गांव जाके मैं हांका को पारूंगा, गांव गांव जाके मैं हांका को पारूंगा, यही हरे मोर काम जी होय रोजाना जाना। यही हरे मोर काम, मोर दिल आसे। या दादा, हांका पारई भी मामूली बात नोहे दादा। हांका पारत पारत पोटा पोटा अंटिया जाथे दादा। जइसने हांका पारत जात रहेंव, ए दे समारू के दाई ह का कथे, का का पारेस रे हांका रे कोटवार, मोला कहीं सुनाई नहीं देइस, मोर डरोठी में आके पार दे कथे। त कोटवार के काम हे चौक चौराहे में जाके हांका पारना दादा, उंकर डरोठी में जाके थोड़े पारहूं। मोला का कुकरी अंडा देवइया समझ गे हे? मैं कुकरी नो हों जो जगह जगह में जाके हांका पारे के जगह में अंडा देहूं। ले दाई, भाजी ले ले वो, भाजी। आलू, भांटा, फूलगोभी, हरा मिर्ची, धनिया, सब चीज लाहों दाई तुंहर गांव में वो। एक तो तुंहरेच गांव में आके मैं ह साग भाजी ल बेच के जिंदगी करथों दाई। ये दे चौक में मैं ह बइठत हों, आत जाहू दाई, जे जे लागही ते टमाटर घला हे, सब भी चीज हे दाई, साग भाजी ले लेहू ना। ए गा भइया, तुंहर का भौजी रस्ता म संघरे रहिस हे, त तोर भइया ला साग भाजी दे देबे कहाय, आबे गा, दहूं हा गा। ये दे चौक में बइठत हों भइया, आ जाबे गा। एक पइसा के भाजी ला दू पइसा में बेचव दाई, गोंदली ला राखव जी बाजार के। एक पइसा के भाजी ला दू पइसा में बेचव दाई, गोंदली ला राखव जी बाजार के। एक पइसा के भाजी ला दू पइसा में बेचव दाई, गोंदली ला राखव जी बाजार के। एक पइसा के भाजी ला दू पइसा में बेचव दाई, गोंदली ला राखव जी बाजार के। आ जाओ मजा रमाओ, जाओ चावा रमाओ, बेचे मरारिन बाजार में। जाओ मजा रमाओ, जाओ मजा रमाओ, बेचे मरारिन बाजार में। जाओ मजा रमाओ, जाओ मजा रमाओ, बेचे मरारिन बाजार में। ले आओ दाई, आवे दे कर वो साग भाजी ले लेहू दाई, रंग रंग के साग भाजी लाहूं दाई, तुंहर गांव में वो सदा दिन आथों अउ तुंहरे गांव में दे गंवई ला करके साग भाजी बेच के जिंदगी करथों दाई। अरे बाप रे, एती ले मैं हांका पारत पारत जावत हों, अउ पता नहीं ये हा, ये पारा डहन कोन हा हांका पारत हे रे। अच्छा, मैं समझ गेंव, समझ गेंव, ये जरूर वो कोचनी नहाया हे अउ सब्जी भाजी ल मड़ा के चिल्लात हे। अरे रहा ले रे कोचनीन, मैं जइसे आहूं वइसे तोर खबर लेथों रे। बइठे रह ओइच कर, मैं अभी आत हों। का करबे दाई, हमन दू भाई बहिनी रथन वो। मोर भाई मंगलू हा दसरहा घूमे ल जात हों केहे, वहा दे 10-15 दिन हो गे हे, घर ले गे हे त अभी तक के पता नहीं हे दाई। कोन जानी कब आथे कब नहीं, वोसनेच करथे वो, जब भी निकलथे तब भी 15-20 दिन लग जाथे दाई। घर दुआर ल एकर भरोसा म छोड़ के मैं ह चल देहूं, ते कहां हमर जिनगी होही? ले आहू दाई, साग भाजी ले ला ना। कस हो, ये गांव में मैं जा जा के पूरा चिल्ला चिल्ला के हांका पारत हों, अउ ये ते सड़हा सड़े गले भाजी पाला मन ला धर के आ गए। काबर बूटी ल मारत हो बेटा गा? हाँ? बकला पिचकाही नहीं। ये कोई भाजी हे? अरे, जब भी देखथों तब भी, का हो गे तोला गा? हांका पारत हों मैं गांव गांव जाके। हाँ? कइसे तोला सुनाई नहीं देस का? हम का जानन, जब भी आथन तब भी पारते तो रथन, त तोर हम देखतेच रबो। ये बता, पिछले हफ्ता तैं आए रहेस हमर गांव में। हाँ, मोर तो ये गंवई हे, मैं हर रोज आथों। हमर यहाँ कोतवालिन तोर करा ले साग भाजी ले रहिस हे। हाँ, तुंहर का भैरी कोतवालिन लगत हे। हाँ, हाँ। ये दई, 10 रुपया धर के आए रही, अउ मार 100-150 के सामान ला नपाथे, अंते कबे तंते सुनथे तुंहर का भैरी कोतवालिन हा। आए तो रहिस हे। जब वो साग भाजी ला मोला काटे बर बोलिस, भात ला पसोत रहिस हे हमर घर कोतवालिन हा, लेन कोतवाल एक कनी भांटा मन ला काट दे। अड़केच कुन भांटा या मोट्ठा मोट्ठा कीरा। तोला कहीं नहीं लागे, नानचुन भांटा में मार बड़े बड़े कीरा रही, ओला तो बने छांट के लेबे वो केहेंव। हाँ। अंते कबे तंते सुनथे, अंते तंते लिही त हम का करबो दई? एक आध ठन रिहिस होही। ये तोर बुट्टी चरिहा ले उठा अउ हमर गांव ले सीधा निकल जा। काबर गा? काबर कि ये सामने से आदेश आ हे कि बाहरी व्यक्ति मन ला गांव में बेचना देना मना हे। ये दई, ते ह ये गांव ले मोला हकालत हस, त मैं कहाँ जाके बेचहूं गा? सारी दिन बचपना गुजरत एक काम कर, ये तोर साग भाजी ल उठा अउ चौकी में जाके बेचबे। अरे, त ते इहाँ बेचन नहीं देस गा? ये करा तीर तार में तो बेचन ही नहीं देवं, ये पंचायत जतना पड़थे ओतना अंदर में। अई त हमन कहाँ जाके जिनगी करबो गा? सदा दिन ये तरफ चौकी चल दे या ये तरफ मोहला चल दे। अई, जादा जादा करहूं त झगड़ा लड़बे ते हा। ए, चल उठा। त झन मार न गा बूटी गा, टमाटर गिल्ला हो जाही त। मार पिचकाहा पिचकाहा बंगाला मन ला धर के। ताजा ताजा अभी लाने हन हमन दाई, कदे कर पिचकाहा। चल निकल। जात हन, जात हन। जल्दी दे, नहीं तो दू चार गांव घुमा घुमा के दे देहूं। जादा जादा का तोर सन लागहूं कोतवाल, जादा जादा होही त कोतवालिन ल बताबे, तेकर ले तोर कोतवालिन जरत ले टोनही। वाह रे, वाह रे कोचनीन, हमर यहाँ बाई ल टोनही हे कहाथे। जतना सके नहीं, ओतना ये वजन ल बोहके पूरा गांव भर में मटक मटक के रेंगही, त एकर कनिहा नी पिराही त कहाँ पिराही कथों मैं। अउ हमर बाई ला टोनही हे कहत। अरे निकल, निकल, हमर गांव में होना नहीं। जाथन गा, जाथन। ये पारा म नी दे देहूं ऐसे घुमा घुमा के। आओ, चल निकल। जा ना तुंहर गा भैरी कोतवाल, डरवा डारबे। हम बड़ा इहां डरवाय ल बने हस। ये पारा म नहीं त वो पारा में बेचबो। एक पैसा के भाजी ला दू पैसा में बेचव गा। गोंदली ला राखो जी मार डार के। एक पैसा के भाजी ला दू पैसा में बेचव दाई, गोंदली मा राखे जी मार डार के। यहो मजा रामा वो, यहो जवा रामा वो, बेचे मरारिन बाजार में। यहो मजा रामा वो, यहो मजा रामा वो, बेचे मरारिन बाजार में। यहो मजा रामा वो, यहो मजा रामा वो, बेचे मरारिन बाजार में। देखे दाई, ओदे पारा म बेचत रहेंव त मार डंडा धर के कुदाइस कोतवाल हा, मार झगड़ा लड़ाई करके कुदात हे। अब ये दे पारा में आ हों, ये पारा में कइसे कुदात हे? वो पारा में कुदाइस त कुदाइस, ये पारा में आके बेचहूं। देखथस नहीं, बिहनिया के निकले हों, आज बोहनी बट्टा नी करवा हे कोतवाल के मारे, मार डंडा धर के कुदात हे। ले ना वो, आओ ना नोनी, तहू मन, ये सियान दाई, ओ दारी तो मार बूटी ल झीके असन करस वो, ये दारी तो ताजा ताजा लाहों दाई, आबे ना, तो नतनीन ला भेज ना दाई, साग भाजी देहूं वो, उधारी बाड़ी सहे रहूं वो, का करबे, ये दे कर आहू। देखत हो दाई, बिहनिया के बइठे हों, वो पारा ले मार डंडा धर के कुदाइस हे, ये पारा म घला हों त एको झन ग्राहक नी आत हे दाई। कोन जनी आज का गणपति ठंडा करे ल भुला हे कि का करे हे ते दाई, बोहनी बट्टा नी होत हे भगवान। एक आध झन तो ग्राहक हे, तभी तो मोर घर ह चलही, नहीं ते काला में ह साहूकार के पैसा ल देहूं, अउ काला में ह मोर घर ल चलाहूं दाई। ए, सुनत हस जी? नी आवत हे। चल बजार जाबोन केहेस का? हाँ। ये तो बजार तो अमर गेन जी। हाँ। ये दे, मरारिन भी बइठे हे। हाँ। अई, सब्जी ला दे बहिनी। अई, ले ना भौजी, ले ना वो, रंग रंग के साग भाजी ला हों बहिनी। ए, कइसे? वाह, तहूँ आ हस का गा भइया? हाँ, महूँ आ हों। ये दई, लेव ना गा, छांट छांट के लेव, का का लागही ते गा। अच्छा करे भगवान, बरोबर आ हो तुमन गा। सुनत हस दीदी? हाँ। ये तो 5 दिन पहले के टोरल हरे तइसे लागत हे भाजी ला। तार गा, वो धक्का बुक्की म होगिस होही, कदे कल 5 दिन के छोरा रही। आरुग कोचरहा कोचरहा ल बेचे लाने हवं, देखा तो मरारिन हा। अरे धक्का में हो जाथे गा, तरी के ह बने हे दाई। मार दुनिया ल देखा देखा के, देखा देखा के लेवत हो तुमन। बने बने। यहाँ दे देखे, मैं हा एती ओती जा जा के हांका पारत हों। अब ये मरा ये तो धोबा भाजी हे गा। मरारिन ह एकरा बजार लगा के बइठे हे। त किलो कइसे लगा हस? जाके मन ला समझात हों एक बार। नहीं समझ ना। सस्ता लगा। सब झन ले एक आध बार घुमा घुमा के दे दे। हमर बारी में बहुत अकन असन के भाजी लगा रहेन दीदी, सब्बो ल ना चांटी खा दी। लाल भाजी हे गा, अब एक कोटनी भाजी हे, जीरा भाजी लाने हों। ले, कतिक लेबे चल ले जी, भाजी ले ले। ये भौजी, कस रे बाबू? तू झोरा म भरत हे। कस रे? कइसे कोचकथस जी, तहूँ नी देखा साग भाजी लेत हों ते। ये तुमन का करत हो? त नी देखा जी, कइसे साग भाजी ले ला हन तेल बजार जी। मैं हा गांव गांव जाके हांका पारत हों बेटा, अउ तुमन हा यहाँ साग भाजी में झपाए पड़े हो रे। त कइसे करबो? साग तोर तो हांका पारे काम हरे का? कइसे? तोर तो हांका पारे काम हरे का? त मैं हांका पारे हों, तेला सुनाई नहीं देइस का? नहीं। हाँ? नहीं। आजकल केमिकल के जमाना हे बाबू, सुबह इंजेक्शन लगा दही, शाम तक के बेचत ले हो जाथे। अउ वही पोचवा पोचवा साग भाजी ल खाहो, बीमार हो जाहो, तकलीफ कोन ला होही? सुनत हस जी? आय? ये इंजेक्शन वाले भाजी हरे का? नोहे गा, अभी एदे मंडी लाने हों गा। हाल एदे खेती करके जगाए रथे, तिकर हर चीज के दुर्घटना होथे बाबू, सबके सबसे पहली कोटवार ला बुलाए जाथे। त कोटवार कनी जाबो ते काकर का जाबो जी? आखिर कोटवार तो गाँवेच में त हांका पारे त सुनाई नहीं देइस हे, यहाँ जबरदस्ती काबर झपाए हो? त हांका पारे ते नहीं सुनाइस, तभी तो हमन कोतवालिन करा, एक काम करो, मरारिन का ले चलो फटाफट निकलो, नहीं तो दो, चल निकल। एक आध कन लेल नहीं देस हमला। एकर यहाँ से लेना मना हे। ये दे, सुनत हस जी? हाँ। ये तो मतेच लेव कहत हे। अउ घर में कहीं साग सब्जी नहीं हे जी। अरे तुंहर मन बर साग सब्जी के व्यवस्था हमर यहाँ बाड़ी में हवे। यहाँ देखत हस कोतवाल ला, साग भाजी हमर घर हे कहत हे। जाबे ना तेकर डौकी हा लौड़ी धर के खेदथे। ए! रोगहा गतर के हो। चल, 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 निकल। नहीं मिले कहिके। अरे निकल, थोकी दे दे रे। अब कइसे तुमन ला अलग से बताय लगही रे? मोला तो ना लागत हे कोतवाल के साग सब्जी नहीं उठे ना, तेकर कारण ये कोचनी कर ले ली दे। चल। नीचे लागत हे। अई, ते कोन हरस गा? ये मोला नहीं जाने? नहीं। मोला नहीं जानस रे? नहीं। मोर ड्रेस ला देख के पहचान नहीं सकस? नहीं। अतना भी कॉमन सेंस नहीं, what nonsense. I am Shrimati कोटवार। ओहो। कस गा कोतवाल? हाँ। तोला मोर दया नहीं आय का कथों गा? आजकल दया माया के जमाना गे। एक तो वो पारा में लौड़ी धर के कुदा हस। हाँ। ये दे भौजी मन आ रहिन हे ले बर, अब्बड़ दिन में बजार आ रहिन बिचारी मन साग भाजी, तेला मार डंडा धर के कुदा हस, तोला कहीं शरम घला नहीं लागे का? सामने से आदेश हे तो मैं का करूं? त का मिहीच दिखथों का तोला? ए, तोर भाई ला संभाल अउ निकाल रे, नहीं दे देहूं तोला। ले, चल जी, ये कोतवाल के चक्कर में रहन, चल, चल, चल। हाँ। ए दीदी, जान दुनिया। ले बहिनी, मैं घर में लान के देहूं वो। हाँ यार। ये कोतवाल के झमेला में झन परो, मैं तुंहर घर में ला के देवत हूँ। चल निकल। तोला अउ अलग से बताय लगही, तोला चौकी या मोहला डहन जाके बेचबे कहे रहेंव। आई त वो मन उतार ना गा, एक कन लेबो अइसे किहिन, तब का करबे, उतार ना वो बसंती। ये दोनों जगह नहीं जास ते, ये तरफ गोटाटोला चल दे। जात हन गा। दल्लीराजहरा चल देबे। दिमाग खराब कर डारे। जब ले आ हों तब ले मोर पीछू पड़े हस, कहीं साग भाजी बेचन नहीं देत, कहीं नहीं करत। हम कहाँ जिनगी करबो ता? आसपास में बेचना मना हे, जिहाँ तक मोर क्षेत्र पड़थे ना, उहाँ तक तो तोला साफ मना हे। चल निकल ए रद्दा ल पकड़ के। जात हन गा, ये पारा घला कुदा। ए, चल निकल। कोई पारा में कोतवाल हे तेकर ले बेचन नहीं दे, न कोई ग्राहक एक झन आ रहिस हे दाई, तहू ल मार डंडा धर के कुदा दिस। ले जात हों, ये पारा में नहीं तो वो बूटा कस हम लेके बेचहूं। अउ बेचहूं चाहे साग सब्जी ला, बोहनी पट्टा तेकर ले नहीं हो हे दाई। यहो मजा रामा वो, यहो चवा रामा वो, बेचे मरारिन बाजार में। यहो मजा रामा वो, यहो चवा रामा वो, बेचे मरारिन बाजार में। देखा तो दाई तुमन, इहाँ के कोतवाल हा मोला देखिस कि डंडा धर के कुदाथे। तोर साग भाजी हा अइलहा हे, त कोचरहा हे, अइसे कहि कहि के कुदाथे, बीमारी हो जाही लेवइया ला कथे। ते ये दे, ये पारा दूनों पारा ल छोड़े हों, अभी आ हों, आ दे बूटा कस के दे डिपरा म बइठत हों दाई हो। ये गांव के मन घला आहू दाई, बोहनी बट्टा करवाहू हो, साग भाजी जादा नहीं हे, एक कनिक बांचे हे दाई, ये दे दे कर बइठत हों मैं हा। चलो भैया, एक तो घर में भाजी पाला भी नहीं हे, ज्योति बेटी ला बताथों अउ थोड़ा मार्केट वार्केट घूम के आ जाथों। ये बेटी ज्योति। का होगे बाबू, काबर चिल्लात रेहेस गा? सुनत हस बेटा? हाँ बाबू। घर में भाजी पाला नहीं हे बेटा, मैं थोड़ा मार्केट घूम के आ जाथों बेटी। हाँ बाबू, सुन, सुन गा बाबू। का बात हे रे बेटी? मैं गली में रेंगथों गा। हाँ बेटा। तो मैं सबके बाल देखथों बाबू। हाँ बेटी। अउ मोर माँ कहाँ गे हे बाबू? तोर माँ ला पूछे बेटी? हाँ बाबू। तोर माँ तो तोर नानी गाँव गे हे बेटा। तोर माँ हा तोर नानी गाँव गे नहीं हे, वो तो तोर मामा सन पैठू भगा गे हे वो। त चल न त गा, हम जाबो न अपन ममा घर गा। वो तो दो चार दिन में वापस आ जाही बेटी। त हम वो तो दो चार दिन में वापस आ जाबो बाबू। ये ला बताओ तो कइसे बताओं भैया, ये घर तो माँ बचपना में खतम हो गे हे, ये गुड्डी छोटे रिहिस तसने खतम हो गे। ये ला के दिन ले दोब के रखंव मैं, नहीं बतात हों, वो भी एक पापेच हे, बताना तो जरूर पड़ही। अरे बता दे भैया। हाँ भैया। बार बार सोचत काबर हस? हाँ संगवारी। आज नहीं बताबे तो कल तो बतानाच पड़ही। हाँ। सुनत हस बेटा ज्योति? तैयार हो गेस गा जाए बर गा? जाए ल नहीं लगे बेटा, तोर माँ के बारे में का बताओं बेटी? का बात हे? तोर माँ ते जे समय में छोटे रहे, वो समय में स्वर्गवासी हो गे बेटी। ते कइसे करथस गा? बेटा ज्योति, उठ बेटी। सुनत हस बाबू। हाँ बेटी। आज मोर दाई रहतिस गा। वो तो सही बात हे बेटा। त मैं खेलतेंव एकर आंचल में बाबू। सही बात हे बेटी। तें ना बेटा। हाँ बाबू। माँ कहास कि बाप कहास बेटी, मैं एके झन हँव बेटा, तोर हर ख्वाहिश पूरी करहूँ बेटी। काबर अइसे नाराज होत हस बेटा? मोरो बर माँ खोज के लान लेतेव गा। सुनत हस बेटी? हाँ बाबू। आजकल बाहर ले कहाँचो तोर मौसी माँ खोज के लाहूँ बेटा। मौसी माँ मौसीच माँ होथे बेटी, सग माँ जइसे नइ मिले बेटी। अइसे काबर बोलत हस बेटा? अइसे हठ मत ले बेटी। मोर बर खोज के लान लेबे गा। ठीक हे बेटा, तें बचपना से माँ के प्यार बर तड़पत हस बेटी। हाँ बाबू। तो कोई करा सही ढंग से मिलही तो ले लाहूँ बेटी। हाँ बाबू। जा बेटी, घर में रहे रहा बेटी, मैं भाजी पाला लेके आत हँव बेटा। या रघुपति राघव राजा राम, अउ ये पति के पावन सीताराम। जय। अरे सरपंच भैया। काय भैया? अतना अच्छा अच्छा कार्यक्रम रखे हस। हाँ। गणपति मढ़वाय हव तो। हाँ। अब मोला साफ भुला जाथव जी। ले ना, अभी याद करके ओकरे बर तो तोर करा आत रहेंव। अइसे? का बात हे भैया? सुनत हस कोटवार भाई? हाँ, हाँ। हमर घर ज्योति बेटी का कथे? का कहत हे? कोई डहर ले मौसी माँ ला लेते बाबू। आय। घर म बूता करे ल परेशानी होथे, अइसे कहिथे। अरे, तो ये कौन सी बड़ी बात है भैया? हाँ भैया। हमर इहाँ कोतवालिन ले लेग जा। ओकर सन में लइका घला फ्री हे। ते काबर अइसे मजाक करथस कोतवाल? एक तो मोर हालत जानत हस भैया। हाँ। घर में एक तो काम करइया नइ हे। अइसे। कोनो डहर ले लगे तो पता मिलही। हाँ, हाँ। वो बता लेबे, वो चलही संगवारी। अरे, ये बात ला बोलेस भैया। हाँ भैया। अब तोला का बतावँव भैया। हाँ। आज के डेट में भैया, हाँ। कोई अपन लइका ला नइ भाय भैया। नइ भाय। अउ तैं कहत हस ज्योति बर ओकर मौसी माँ लाहूँ करके। ये तो सही बात हे भैया, ज्योति बेटी ला बोलेंव भैया। हाँ। नइ लावँव बेटी, बाहर ले मौसी माँ लाबे, त सग माँ जइसे नइ रहय करके। तो पर भी वो बहुत हठ कर दिस भैया। कहाँचो ले बाबूजी, मौसी माँ ला ले कहिथे भैया। देख भैया, हाँ, आज के कलयुग के जमाना में, हाँ, कोई सही ढंग से नइ रहय भैया। नइ रहय भैया। सोच समझ के लाबे, हाँ, अगर लाना होही तो। सही बात हे कोतवाल भैया। ये ज्यादा मौसी माँ के चक्कर ह घला बेकार चीज हे भैया। बेकार होथे। अच्छा अच्छा घर ला बर्बाद कर देथे। हाँ भाई। चल ठीक हे भैया। हाँ। तैं कहत हस लाना हे करके। हाँ। तो मैं ह गाँव गाँव जाके मुनियादी करते रथँव। आसपास के गाँव में अगर पता चल गे, हाँ, हाँ। मैं बिल्कुल खबर ला पहुँचा देहूँ। वइसे बता। अउ अइसे भी भैया, तैं जाने माने सरपंच कहत लगे। हाँ भैया। 10-10 साल के सरपंची करेस। हाँ, कौन? ये तीसरा साल ऊपर के पंचवर्षी में जीत गेस भैया। हाँ भैया। आप मन भी सात आठ गांव के सरपंच हो, हाँ। अपन पंचायत अंडर में पता लगा लो। हाँ भैया। अब मैं जात हूँ बाहर गांव में पता लगाए बर। ठीक हे कोतवाल भाई। ठीक हे भैया। हाँ। मैं चलत हूँ। चले भैया। चलो संगवारी, कोई करा भाजी पाला वाले आ जाही, तो भाजी पाला लेके वापस चल देथँव भैया। या, देखे, गांव गांव मोला हांका परवात हे, अभी कहत हे मैं भाजी पाला ले जाहूं कहिके। यहू सरपंच कोई सरपंच हे जी, अपने बात में अपने मुकर जाथे। पता नहीं कइसे एला सरपंच बना दे हे। देखत हो दाई हो, बिहनिया के आ हों दाई, काली घला आ रहेंव, काली तो कोतवाल ह मार डरवा के कुदा दे रहिसे। आज घला आए हों, ते आज ये देख ना, एको झन ग्राहक नइ आत हे। कोन जनी के दिन बर इहाँ हड़ताल मनात हे, साग भाजी नइ लेत हे दाई। इहाँ के मन काला खाथे, काला नइ खाए। अउ रोज मैं आ आके बेचथों, ये जिहाँ कोतवाल हांका पारे तिहाँ ना एको झन साग भाजी ले ला आए, ना कोई कहीं करे ला आए दाई। कोई तो घला ग्राहक भेज दे भगवान, तभी तो मोर दिन ह चलही दाई। देखथों एक घड़ी इही कर बइठ के, कोई तो घला आही ले बर। लगत हे संगवारी, ये करा मरारिन आके बइठे हे, अइसे लगत हे। जाके भाजी पाला देख लेथों अउ ले लेथों भइया। अरे ये मरारिन। अई काय गा? का का भाजी पाला लाय हस? सब चीज हे गा, चेंच भाजी हे, जिर्रा भाजी हे, खोटनी भाजी हे, पालक भाजी हे, भांटा हे, बंगाला हे, का लागही गा? पटवा भाजी हे का? पटवा भाजी घला हे गा। वाह रे सरपंच, देखे सरपंच के आदत ला, ओ सरहा भाजी मन ला ले बर अपने हाथ झपा गे हे। अरे भांटा कइसे कोचरहा दिखत हे मरारिन? कते कर कोचरहा हे गा, एकाध ठन होही, धक्का बुक्की म लाग गे होही, बने हे दई, ताजा ताजा हे। देखा तो वो मरारिन। अई देख ना गा, ये दे देख ले। तोर टुकना ल थोरकिन। ले गा देख। मोला देखन दे ना निमार के। का का सब्जी धरे हवस तैं हर वो, मोला लेवन दे ना निमार के। का का सब्जी धरे हवस तैं हर वो, मोला लेवन दे ना निमार के। देखा तो मरारिन, देखा, देख ले, देख। देखा तो मरारिन, तोर बला ला तो, का का सब्जी धरे हस वो। मोला देख